जय लख दत्ता पीर जी। और अज्ज तुहानू इक ऐसी जगह दे दर्शन करान लगी आं जिदी बड़ी बड्डी मान्यता ऐ और घर बैठे दे तुस इस स्थान दा नांऽ लैगे, घर बैठे ही मन्नत करगे और तुहाडी मन्नत जेह्ड़ी पूरी होग। और एह् जेह्ड़ा स्थान ऐ पीर बाबा लख दाता जी दा पंज पीर देव स्थान ऐ। और एह् स्थान जेह्ड़ा ऐ पंजाब और कठुआ दे बार्डर उप्पर स्थित, और अद्धा जेह्ड़ा एह् दरबार पंजाब बिच ऐ और अद्धा जेह्ड़ा दरबार एह् जे एंड के बिच ऐ। और इस दरबार दी बड़ी बड्डी मान्यता ऐ। इस दरबार दे विच जेह्ड़ा बी कोई जंदा, ओह् कदें खाली वापस निं आंदा। हर इक दी मन्नत, हर इक दी मुराद जेह्ड़ी इत्थै पूरी होंदी ऐ। एह् लख दाता दा बड़ा ही सुच्चा और उच्चा दरबार ऐ। एह् दरबार कठुआ कोला 10 किलोमीटर दूर कीड़ियां कड़ियाल ऐ और इस दरबार दी बड़ी बड्डी मान्यता ऐ। इत्थै जेह्ड़ा इक विशाल जेह्ड़ा दंगल बी होंदा और इत्थै इक विशाल लंगर, विशाल भंडारा चलदा ऐ। और इस बार इस दरबार दे विच पंजाब दे मशहूर कव्वाल कनवर गरेवाल जेह्ड़े हे, उ'नें इत्थै अपनी हाजरी दित्ती और लोकें गी पीर बाबा लख दाता जी दी कव्वालियां सनाइयां और लोक जेह्ड़े हे, उ'नें बड़ा ही आनंद लेआ। और इस दरबार दे विच बड़ियां उच्चियां सुच्चियां शक्तियां न इत्थै जेह्ड़ियां, और हर इक दी मन्नत जेह्ड़ी इत्थै परवान होंदी। जेह्ड़े बी कोई निसंतान दंपति, जिंदे घर संतान नेईं होंदी, ओह् इत्थै आइयै मत्था टेकै, ओह्दे घर जेह्ड़ी फल लगदा और पीर बाबा उं'दे उप्पर मेह्र करदे, मेह्र दी बरखा करदे। और एह् जेह्ड़ा लख दाता पीर बाबे दा दरबार ऐ, बहुत ही शानदार और एह् निराला दरबार ऐ। और इत्थै निरंतर जोतां जगदियां और इं'दे कन्नै इत्थै नाग देवता बी विराजमान ऐ। और जिदी कुसा दी कुंडली दे उप्पर नाग दोश होऐ, पंडित पुरोहत दसदे कि अगर थुआढ़ी कुंडली च कोई नाग दोश ऐ और इस नाग देवते दे अग्गें, इत्थै पीर बाबे दे स्थान उप्पर नाग देवते अग्गें मन्नत करने कन्नै जेह्ड़ा नाग दोश बी खत्म होई जंदा और नाग देवता अपनी किरपा करदे। और कुसा बी कोई किस्म दी तंगी, पैसे दी परेशानी होऐ, इस दरबार च आवै, ओह्दी तंगी दूर होई जंदी। बहुत ही बड्डी मान्यता ऐ। और इत्थै पंजाब, हरियाणा, जम्मू कश्मीर दे लोक जेह्ड़े ओह् मत्था टेकन आंदे। हर बीरवार इत्थै इक मेला गै होंदा लग्गे दा। और वाकई बड़ी बड्डी किरपा जेह्ड़ी ऐ इत्थै लोकें पर होंदी ऐ। जो बी सच्चे मन कन्नै अपनी फरियाद, अपना दुखड़ा इत्थै सनांदा ऐ, दुआ करदा ऐ, ओह्दी दुआ कबूल होंदी। और वाकई इक बारी जरूर इत्थै जाओ। अगर कोई बी किस्म दी कोई परेशानी ऐ, दुख तकलीफ ऐ, इस दरबार विच जाइयै अपनी मन्नत दुआ करो, थुआढ़ी दुआ अवश्य कबूल होग, जरूर कबूल होग। क्योंकि अजें तकर कोई ऐसा नेईं मिलेआ जिन्न आखेआ होऐ कि मैं इत्थै मंगेआ, मिगी नेईं मिलेआ। हर इक दी मन्नत, हर इक दी मुराद सच्चे दिल कन्नै मंगो, जरूर पूरी होग। और लख दाता पीर बाबा जी दी किस्से, क्हानियां, कथाएं जेह्ड़ियां तुस सुनदे ओ, ओह् तुहानू पता कि जेह्दे उप्पर अपनी मेह्र करी ओड़न, ओह् इंसान इक महा इंसान बनी जंदा और ओह्दे उप्पर इन्नी किरपा होई जंदी कि उसी लख दाता जी हर तरफ दा मेह्र भरियै रखदे न और जेह्दे पर हत्थ रक्खी ओड़ेआ सिर, आहा, नजारे बज्जी जंदे न। और जरूर इक बारी इत्थै जाएओ।